नमस्ते दोस्तों, आप सभी के स्वागत बा यस किचन भोजपुरी रेसिपी में। फ्रेंड्स, आज हम आप लोग के साथ शेयर कर जाते हैं साउथ इंडियन बैंगन के कलौंजी बनावे के बहुत ही आसान और इजी तरीका लेकर के आयल बनी। बहुत ही चटपटा और बहुत ही यूनिक बने वाला बा। तो अगर आज की रेसिपी आप लोग के पसंद आए तो फ्रेंड्स लाइक शेयर और सब्सक्राइब कर मत भूलब जा। तो चलिए जब फ्रेंड्स आज की मजेदार रेसिपी देख लिया जाए कि हम बैंगन की कलौंजी कौना तरीका से बनेले बनी। तो सबसे पहले जब हम 4 से 5 बैंगन लेले बनी। सबसे पहले का कर ली कि बैंगन के ठंडा पानी में बढ़िया से अच्छा तरीके से धुल के साफ कर लियल जी। तो जब हम सारा बैंगन के साफ कर लेल बनी धुल के, सबसे पहले का कर जी कि चाकू की मदद से में कट लगावल जी। तो जब हम बैंगन के 4 भाग में काट देतनी, यही तरीका से हमनी के सारा बैंगन के 4 भाग में कटिंग कर लेवे के बा। तो देख सकें जा फ्रेंड्स, सारा बैंगन के हम काट लेल बनी, यही तरीका से आप लोग भी काट लेब जा। ए जगह हम छोटा-छोटा साइज के बैंगन लेले बनी और यही साइज के बैंगन के जौन कलौंजी बनेला बहुत ही टेस्टी बनेला। तो सबसे पहले 2 चम्मच हमनी के धनिया, साबुत धनिया डाल देल जी, ओकरा बाद जीरा डालल जी, ओकरा बाद हमनी के एमे काली मिर्च डाल देल जी। सारा चीज़ के बढ़िया से भून के रेडी कर लिहल जी। ए जब मसाला चटके लगल बा, अब ए जे हमनी के 50 ग्राम के करीब मूँगफली डाल दिहल जी। फ्रेंड्स, आप लोग देख सकनी जा। अब का कइल जी कि मूँगफली के बढ़िया से धीमा आँच पे बढ़िया से भून लिहल जी। कलर आप लोग देख सकनी जा, मूँगफली बढ़िया से भुना के रेडी हो चुकल बा। तब हमनी के मिक्सी जार में के डाल दिहल जी। अब ए जे के पाउडर बना लिहल जी। अब प्याज डालल जी, जौन की बारीक कटले बनी, मिर्च डालल जी, एजा अदरक लहसुन के पेस्ट डालल जी। अब हमनी के जौन मूँगफली रखले रहनी जा, मतलब कि पीस के ओके भी डाल दिहल जी। धनिया डालल जी, पाउडर डालल जी, थोड़ा-सा चाट मसाला डालल जी, थोड़ा-सा अमचूर पाउडर डालल जी, नमक डालल जी, धनिया डालल जी। अब ए जे हमनी के सरसों तेल डाल के सारा चीज़ के बढ़िया से मिक्स कर लिहल जी। तो जे हम सारा मसाला के आपस में मिक्स कर लेतनी फ्रेंड्स, यही तरीका से आप लोग भी मिक्स कर लेब जा। अब हमनी के जौन बैंगन के मतलब कि 4 भाग में फाड़ के रखले बानी जा, ओकरा का कइल जी कि सारा हमनी के मसाला एकरा अंदर भर देहल जी। देख सकिन जा, घुमा-घुमा के चारों तरफ से आप लोग भर लेब जा फ्रेंड्स, यही तरीका से भर लेबे के बाटे। तो देख सकिन जा फ्रेंड्स, सारा बैंगन के अंदर हम मसाला भर देले बानी। अब एकरा के हाथ से बढ़िया से पकड़ के दबा दिहल जी, ताकि मसाला जौन बा बाहर ना निकल सके। चलिए जा फ्रेंड्स, दोबारा हम बैंगन के अंदर मसाला भर के आप लोग के दिखाओ तनी। तो देखिए फ्रेंड्स, यही तरीका से सारा हमनी के मसाला बैंगन के अंदर भर देवे के बा फ्रेंड्स, आप लोग भी भर लेब जा। और अगर आज की वीडियो आप लोग के पसंद आई तो फ्रेंड्स लाइक शेयर और सब्सक्राइब कर मत भूलब जा। चैनल पे पहली बार आयल बन जा तब प्लीज यस जी किचन भोजपुरी रेसिपी के सब्सक्राइब कर लेब जा। साथ ही में ए वीडियो के शेयर भी कर देब जा। तो देख सकिन जा फ्रेंड्स, हम बैंगन के बढ़िया से भर लेल बनी। यही तरीका से सारा बैंगन में हमनी के मसाला भर के रेडी कर लिहल जी। अब चलल जाए गैस की तरफ। तो सबसे पहले हमनी के कढ़ाई चढ़ा देल जी। कढ़ाई बढ़िया से गरम हो गइल बा। अब एजा हमनी के सरसों तेल डाल दिहल जी। थोड़ा सा सरसों तेल में ज्यादा पड़ी। अब तेल के बढ़िया से हल्का गरम होके दिहल जी। अब तेल बढ़िया से गरम हो गइल बा। एक एक करके सारा बैंगन के हमनी के का कइल जी ना कि कढ़ाई में डाल दिहल जी। तो चलिए फ्रेंड्स, एक एक करके सारा बैंगन के हम कढ़ाई में डाल देतनी। ये देखिए फ्रेंड्स, एक तरीका से सारा बैंगन के हमनी के कढ़ाई में डाल देबे के बटे। अब एजा हमनी के छेड़े के नहीं के ना, तो का होई सारा मतलब निकल भी सकेला मसाला। ए वजह से आप लोग एक तरीका से छोड़ देब जा। ऊपर से जो मसाला बच गइल बा, एकरा ऊपर हम डाल देतनी। अब हल्का से एकरा ऊपर हमनी के नमक डाल दिहल जी, ताकि हमनी के जो बैंगन बा जल्दी से पक सके। अब देख सकिन जा फ्रेंड्स, आप चाहे तो एजा ढक भी सकेनी जा, लेकिन अभी ढकला के कोनो जरूरत नहीं है। अभी हमनी के एक ही पकड़-पकड़ के का जोन डंडल बा चारों तरफ से घुमा के हमनी के पका लेवे के बा। इस तरीका से आप लोग भी कर सकेनी जा। अगर चम्मच से भी आप लोग एकरा के घुमा सकेनी जा, लेकिन अभी हाथ नहीं के जलत पकड़े लायक बात, आप लोग डंडल घुमा-घुमा के एक तरीका से आप लोग पका ले जाते। देख सकेनी जा फ्रेंड्स, पहले से ज़्यादा ई पक गइल बाटे। अभी और हमनी के कम से कम 10 मिनट एके पकावे में लाग जाई। तो चलिए जा फ्रेंड्स, अब एकरा से के हमनी के हल्का सा 5 मिनट खातिर ढक दिहल जाए, ताकि बढ़िया से जोन बैंगन बाटे अंदर से पक जाए और कच्चापन एमे ना रहे। तो 5 मिनट हो चुकल बा और चलिए जा अब ढक्कन हटा दिहल जाए। ढक्कन हटा के देख लिहल जाए। तो ये देखिए फ्रेंड्स, हमनी के कितना खूबसूरत हमनी के बैंगन एकदम पूरा तरीके से पक के रेडी हो चुकल बा। कलर भी आप लोग देख सकेनी जा, बहुत यूनिक बाटे। और सर्दी के सीजन चलता और मार्केट में बहुत ही अच्छा बैंगन आइल बा फ्रेंड्स। तो ई बैंगन के कलौजी ना बने अइसन तो हो ही ना सकेला। तो देख सकिन जा फ्रेंड्स, कितना टेस्टी बाटे। और ई जोन हमने बैंगन के आप लोग की कलौजी बनैले बनी फ्रेंड्स, जौन बैंगन लोग ना खाला ओकरा के भी बहुत ही पसंद आई। और साथ में रोटी पराठा के साथ तो एकर कोनो बात ही नइखे। तो अब एकरा ऊपर का कइल जी फ्रेंड्स कि धनिया पत्ता से थोड़ा-सा एकरा के हमनी के डेकोरेट कर देल जी। थोड़ा-सा देखे में खूबसूरत लगी और स्वाद भी बढ़ जाई। आप लोग कस्तूरी मेथी भी एमे डाल सकेनी जा फ्रेंड्स। और ये देखिए फ्रेंड्स, कितना अच्छा हमनी के बैंगन की कलौंजी बन के तैयार हो चुकल बा। आप लोग के हम पास से दिखा देतनी और पूरा तरीका से मतलब कि पक गइल बा। फिर बिल्कुल भी कच्चापन के में डर नइखे। और चलिए जा फ्रेंड्स, आप लोग के हम प्लेटिंग करके दिखाओ तनी। तो सबसे पहले एकरा के हम प्लेट में निकाल लेतनी। कलर आप लोग देख सकेनी जे एकदम से रेस्टोरेंट और ढाबा में जैसे आप लोग के बैंगन के भरता खइलो खब जा, चाहे बैंगन के कलौजी, वही तरीका के कलर भी आइल बा। आप लोग देख सकेनी जा फ्रेंड्स, बहुत ही चटपटा और बहुत ही यूनिक रेसिपी बा। त हमरा कल आप एक बार ज़रूर ट्राई करब जा। और एकरा के चावल, रोटी, पराठा और पूड़ी के साथ भी आप लोग खा सकेनी जा। और सबसे खास बात ई का बा कि सर्दी के सीजन चलता, आप लोग कम से कम 3 से 4 दिन एकरा के रख के भी फ्रिज में खा सकेनी जा। और ये देखिए फ्रेंड्स, कितना मज़ेदार देखे में लागता, मुँह में आप लोग के पानी आ गइल होई। तो अगर आज के ही हमार बैंगन के कलौंजी की रेसिपी आप लोग के पसंद आइल होखे फ्रेंड्स, तो लाइक शेयर और सब्सक्राइब कइल मत भूलब जा।
अगर यस जी किचन भोजपुरी रेसिपी में पहली बार आइल बनी जा तब प्लीज़ आप लोग सब्सक्राइब करके जाब जा, काहे कि आप लोग भूल जानी जा। तब तक खातिर बाय बाय, फिर मिल जी काल एगो नया वीडियो के साथ। अगर आप लोग फेसबुक और इंस्टाग्राम पे भी हमके फॉलो कर सकेनी जा, काहे कि ओइजा रोज़ हमार वीडियो अपलोड होला और साथ ही में इंस्टाग्राम पे भी अपलोड होला, तो आप लोग हमके ओइजा भी सपोर्ट कर सकेनी जा। और अगर आज की वीडियो आप लोग के पसंद आइल होखे तो ज़्यादा से ज़्यादा एकरा के शेयर करी जा व्हाट्सएप पे और साथ में अपना फ्रेंड के भी, ताकि हम और भी आप लोग खातिर अच्छा-अच्छा वीडियो ला सकी। और प्लीज़ अपना भोजपुरी भाषा के आप लोग सपोर्ट करी जा। तब तक खातिर बाय बाय, फिर मिल जी काल एगो नया वीडियो के साथ। थैंक यू सो मच।